सकसिया न्हापां वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। श्रद्धेय गुरुवर, अथे हे शाक्यमुनि कीर्ति विहारया विहार प्रमुख, श्रद्धेय पुण्यवती गुरुमांयात नं सादर वन्दना। शाक्यमुनि कीर्ति विहारय् धर्म श्रवणया लागि झायाच्वंपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं, अथे हे थौं नं लाइभ मार्फतं झीपिं नाप जोडे जुयादीपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिन्त सुखी निरोगी जुइमा, मंगल जुइमा, भिं जुइमा धइगु मंगल मैत्रीया शुभाशिष व्यक्त यानाच्वना। थौं मिति 2081 साल श्रावण महिनाया 30 गते, झीगु गुला पर्व अनुसारं दशौं दिं। झी न्हियान्हिथं धर्मोपदेश न्यना वइच्वनागु थें तुं थौं नं जिं छलपोल छिकपिन्त धर्मोपदेश कने धकाः थन न्ह्यःने च्वनाच्वना। थौं छलपोलपिन्त जिं धम्मपद अट्ठकथाय् सहस्स वर्गय् दुथ्यानाच्वंगु दोस्रो गाथा। न्हाचः न्हापां धयागुपतिं सहस्समपिचयगाथा धइगु गाथाद्वारा धर्मोपदेश कनेत्यनागु दु। थ्व सहस्समपिचयगाथा धकाः धाःगु अर्थ छकः निं जिं कना हये। सहस्समपिचयगाथा ला द्वलंद्वः अथवा चाहिँ हजारवटा गाथात अनत्थपदसंहिता, जुन अनर्थ पदं, अर्थ मदुगु पदं युक्तगु हजारौं गाथात हं। एकं गाथापदं सेय्यो। छगू जक गाथा न्यनेगु हे उत्तम, यं सुत्वा उपसम्मति। थन छु ले छगू जक गाथा न्यनेगु उत्तम, गु गाथा न्यनाः चाहिँ मनय् शान्ति जुइ अथवा मन याउँसे च्वनी, व हे गाथा न्यनेगु उत्तम हं। धाःगु मतलब छु ले अर्थहीनगु, अर्थ मदुगु, द्वलंद्वः हजारौं गाथात न्यनेगु सिनाः नं गुगु गाथा छपु जक जूसां न्यनेगु उत्तम। गु गाथां झीगु मनयात शान्ति याइ, मनय् याउँसे च्वंकी, व गाथा छपु जक न्यनेगु उत्तम धकाः भगवान बुद्धं थ्व गाथा श्रावस्ती जेतवन विहारय् च्वना बिज्यानाच्वंगु इलय् बाह्य दारुचिरी धकाः धाःम्ह छम्ह स्थविरयागुपति अथवा चाहिँ छम्ह व्यापारीयागुपति बारे कना बिज्याःगु, उयागुपति कारण कना बिज्याःगु का ला। सायद गुलिस्यां ला थ्व बाखं न्यनातःगु नं जुइ ला। मन्यनीपिन्त न्हूगु न्यनागु थें जुइ, मन्यनागु खँ न्यनागु थें जुइ। व थें तुं न्यने धुंकूपिन्त हानं छकः लुमंकूगु थ्व उपदेश नं जुइ का ला। थ्व गाथा छु ले धकाः धाःसा भगवान बुद्धं दारुचिरी, बाह्य दारुचिरी स्थविरयागु बारे कना बिज्याःगु। थ्व अले बाह्य दारुचिरी धाःम्ह सु खः ले धकाः नं झीसं सीके। खास उइगु नां चाहिँ न्हापांयागु नां बाह्य खः का। बाह्य जनपदयागु नांयात कयाः हे बाह्य धकाः चाहिँ नां तयातःगु, लिपा व दारुचिर धकाः धाःगुपति चाहिँ लिपा थपय् जूगुपति का। आः थ्व बाह्य धकाः धाःम्ह न्हापा पदुमुत्तर धाःम्ह बुद्धयागु पालय् छकः पदुमुत्तर बुद्धं थथे उपासकपिं संघ मुनाच्वंबलय् भिक्षु भिक्षुणीपिनिगु संघ मुनाच्वंगु इलय् भतिचा जक धर्म खँ न्यनाः नं याकनं हे अवबोध याना काये फुपिं मध्ये अग्रम्ह धकाः अग्रस्थान बियाच्वंगु का। व हे इलय् थ्व बाह्य धकाः धाःम्ह उपासक नं अन हे दुगु जुयाच्वन। अले उबलय्‌निसें उइ मनय् छु ले धकाः धाःसा जिं नं भतिचा जक खँ न्यना, धाःसा धाइथें छु ले छगू जक गाथा न्यना जूसां नं धर्म उपदेश बी फुपिं मध्ये अग्र जुइ फयेमा धकाः उबलय् प्रार्थना याना वःगु का। धाइबलय् झीसं नं अय्‌जुया गुरुमांनं नं थन धया बिज्याइ नि, झीसं नं प्रार्थना यायेमाः, याकनं दुःखं मुक्त जुइगु जूसां नं प्रार्थना यायेमाः। झी थथे अग्रस्थान प्राप्त जुइ न्ह्याः, याकनं धर्म श्रवण यायेगु कि अग्रस्थान प्राप्त जुइ कायेगु ला, प्रज्ञावन्तपिं मध्ये अग्रस्थान प्राप्त याना कायेगु ला, ऋद्धि बल यश, ऋद्धि बलय् अग्रस्थान प्राप्त याना कायेगु ला, उकथं चाहिँ कायेगु लागि प्रार्थना यायेमाः। प्रार्थना लिसलिसें छुं नं यायेमाः। प्रार्थना जक यायेगु, तर अभ्यास छुं नं मयाः धाइबलय् जी ला? जी मखु। अथे थ्व दाह्रोचिरी नं छु ले उबलय्निसें अभ्यास नं याना वइच्वंगु का। तर आः छु ले धकाः धाःसा छगू छगू जन्मय् छगू छगू ज्या जन्म जुया वइ, उबलय् चाहिँ अकुशल कर्म नं याये यः का ला। अले थ्व बाह्य दाह्रोचिरिं चाहिँ छु याना वइतःगु दु ले धकाः धाःसा छगू जन्मय् व चाहिँ ब्याधा जुया जन्म जुयाच्वंगु का ला। अले ब्याधा जुया जन्म जूबलय् थन प्रत्येक बुद्ध, उबलय् चाहिँ बुद्धपिं मरु कालय्, प्रत्येक बुद्धपिं जक दु कालय्, समयके। अले ब्याधां चाहिँ छु ले धाःसा जंगलय् वनाच्वंगु इलय् त प्रत्येक बुद्धया चीवर खंगु जुयाच्वन। चीवर ला छु ले साधारण कलर ला, मासु मासु नःगुलिं साधारण कलर जुइ। जुन चीवर खनाः उइ चाहिँ लोभ वःगु का मनय्। लोभ वयाः व चीवर खुया हःगु जुयाच्वन का। छगू जन्मय् प्रत्येक बुद्धया पतिं थथे चीवर नं खुया हे लाःगु का उइ। अले आः व छगू जन्म जुल। छगू जन्मय् मला भतिचा जक धर्मोपदेश न्यनाः नं याकनं अवबोध याये फयेमा धकाः प्रार्थना याना वःगु। छगू जन्मय् धाःसा प्रत्येक बुद्धया पतिं चीवर नं कया हःगु। आः थ्व निगू जन्म जुल का ला, थ्व पूर्व जन्म, पहिला न्हापा न्हापाया जन्मया बारे कनाच्वनागु। अले काश्यप बुद्ध, जुन चाहिँ थ्व भद्रकल्पय् न्याम्ह बुद्धपिं दइ धकाः धयातःगु दु ला। गुलिं चाहिँ छु ले ककुसन्ध, कोणागम, अले काश्यप, अले व धुंकाः लुम्ह गौतम बुद्ध ला। शाक्यमुनि गौतम बुद्ध, आः छम्ह बिज्याइतिनि का बुद्ध, सु जुल व? मैत्रेय बुद्ध ला। मैत्रेय बुद्ध चाहिँ बिज्याइतिनि धकाः धाइबलय् आः थ्व ककुसन्ध, कोणागम धुंकाःम्ह काश्यप बुद्धया पालय् थ्व बाह्य चाहिँ छु जुयाः जन्म जुयाच्वंगु ले धकाः धाःसा, आः थ्व काश्यप बुद्धया पालय् जूसां नं काश्यप बुद्धया धर्म बुलुं नं न्हनावनेत्यंगु समय का व चाहिँ। न्हनावनेत्यंगु समय छु जुइ ले? मनूतय् धर्म अपाय्सकं यइ मखु, संघय् जूसां नं ला, द्वं बिद्वः क्यनीपिं यक्व ला, न्ह्यावय् जूसां नं धर्म न्हनावनेत्यंगु पति ई वल। अले थ्व बाह्य चाहिँ उबलय् हानं छु जुयाः जन्म जुयाच्वन धाःसा थथे स्थविर भन्ते जुयाः हे जन्म जुयाच्वंगु जुयाच्वन। व काश्यप बुद्धया पति धर्म अथवा चाहिँ व इलय् शासन न्हनावनेत्यंगु इलय् चाहिँ छु जुयाः जन्म जुयाच्वन ले भन्ते जुयाः हे जन्म जुइ खंगु। अले भन्ते जुयाः जक जन्म कयाच्वंगु मखु कि याकनं याकनं दुःखं मुक्त जुइमा। छाय् ले धकाः धाःसा बिहारय् स्थविरपिनिगु चिचिधंपिं श्रामणेरपिनिगु पतिं छु ले कमी कमजोरीत खनाः वय्कःपिं वसपोलपिनिगु पतिं कमी कमजोरीत धर्मय् आस्था मदुगु खनाः जिपिं चाहिँ याकनं दुःखं मुक्त जुयावने फयेमा धकाः थ्व बाह्य नाप नापं मेपिं खुम्ह पासापिं का। याकनं दुःखं मुक्त जुइ धकाः अभ्यास याना जूपिं। अले अभ्यास यानाः वसपोलपिं चाहिँ छु दृढ अधिष्ठान याःगु ले धकाः धाःसा, आः थ्व धर्म नं याकनं न्हनावनी नं, धर्म थूपिं नं कम जुल। आः थ्व काश्यप बुद्धया शासन न्हना मवनीबलय् हे जिपिं याकनं धर्म मुक्त जुइमा धकाः जंगलय् वनाः ध्यान भावना याः वनेगु अधिष्ठान याःगु का। ध्यान भावना याः वनेगु अधिष्ठान जक याःगु मखु कि न्हय्न्हु हे मार्गफल प्राप्त याना कायेगु धकाः अधिष्ठान याःगु का। अले व हे अधिष्ठान यानाः न्हय्म्हम्ह जंगलं वनाः अन छु ले धकाः धाःसा तःग्वःगु पर्वतय् अथवा ल्वहंया पर्वतय् थाहां वनाः अन च्वनाः ध्यान यायेगु धकाः अधिष्ठान याःगु। अले पासापिं मध्ये चाहिँ अले धाल छम्हस्यां छु ले, म्वाये न्ह्याःपिं, मला सदां म्वानाच्वने न्ह्याःपिं कुन थनं तुं ल्याहां हुँ, मखु धयागु जूसा मार्गफल झी ज्ञानय् अवबोध यायेगु धयागु जूसा झी थन पर्वतय् थाहां वनाः हानं क्वहां वये मज्यू पर्वतय्, ल्वहंया तःग्वःगु पर्वतय् क्वहां वये थाय् मदु, थाहां वनाः झी ध्यान भावना यायेगु धकाः पासापिं खँ जूबलय् न्हय्म्हम्ह थाहां वंगु का। स्वाने तयाः च्वय् थाहां वनाः व स्वाने चाहिँ च्वय् नं कुर्का हःगु का। धाइबलय् आः अन छगू जक छु उपाय दनि ले? ध्यानं हे थःत च्वछायाः अरहन्त मार्गफल प्राप्ति याना कयाः ऋद्धिं ब्वया वने फुगु छगू जक उपाय दनि का। धाइबलय् झी नं छकः निकः छु ले धकाः धाःसा मनय् दृढ अधिष्ठान जुल कि ध्यान च्वने जूसां च्वं हे वनेगु धकाः च्वने फइ का ला। व थें तुं मनय् दृढ अधिष्ठान जुल कि, विशेष आखः ब्वनीपिं नं छु ले धकाः धाःसा जाँच कन्हय् कंस जुल कि चाहिँ ग्यानासां व मोटिभेट जुयाः ब्वने हे ब्वनी का। व चसि चसि लाःखं नं ब्वने फु का। ला मनय् उपति अधिष्ठान दु, उलि तक पावरफुल जू, उलि तक शक्तिवान जू का। अले थ्व भन्तेपिं नं ज्ञान थुइ थुइकेगु धकाः मनय् अधिष्ठान जूबलय् सीदँ हे मग्याःगु का। अथे जुयाः चाहिँ थ्व पर्वतय् थाहां वन, स्वांनि च्वय् नं कुर्का हल, आः 7 म्ह ध्यान च्वन। अले 7 म्हम्ह ध्यान च्वंके चाहिँ छु ले पुण्यवानम्ह दक्वसिबय् थकलिम्ह संघरक्षित धाःम्ह स्थविर चाहिँ न्हापांयागु दिं ध्यान च्वनाः कन्हय् खुन्हु अरहन्त फल प्राप्ति यानाः कया बिज्यात। आः थ्व पासापिं 7 म्ह मध्ये छम्ह अरहन्त जुया बिज्याःगु पर्वतय् च्वय् च्वनाः। आः अरहन्त जुइ धुंकाः भन्ते चाहिँ कन्हय् खुन्हु छु ले अरहन्त ऋद्धि बलं चाहिँ ब्वया बिज्यानाः गामय् वनाः ला ख्वाः सिलाः, दतवन च्वलाः, अले भिक्षाटन बिज्याःगु का। अले भिक्षाटन बिज्यानाः थः जक भपया बिज्याःगु मखु कि थः पासापिं जुन पर्वतय् द्यःने च्वनाच्वंपिं खः, इमित नं व भिक्षा ज्वनाः चाहिँ नके हःगु जुयाच्वन। तर अन बिज्यानाच्वंपिं खुम्ह मेपिं पासापिन्सं छु धाल ले धाःसा, थ्व भिक्षा जिमिसं नये फइ मखु, काये फइ मखु। झीसं छु अधिष्ठान यानागु ले? 7 म्हम्ह थः हे अरहन्त फल प्राप्त याना कयाः ऋद्धि बलं थाहां वनेगु अथवा चाहिँ ऋद्धि बलं चाहिँ भिक्षा वनाः जक भपिउ धकाः चाहिँ झीसं अधिष्ठान यानागु मखु ला धयाः धाःबलय् खः। अथे जूसा ज्यू धकाः व संघरक्षित भन्ते जक छु ले भोजन भपया बिज्याःगु का। अले मेपिं भन्तेपिं द्यां हे लाःनि। अले कन्हय् खुन्हु जूबलय्, निन्हु दुबलय् थः मेम्ह पासा छम्ह नं अनागामी तक जुइ फुगु जुयाच्वन। अनागामी फलय् थ्यन। अले अनागामी फलय् थ्यने धुंकाः भन्ते नं ऋद्धि बलं ब्वया वनाः अले भिक्षा थः नं भपया बिज्यानाः पासापिन्त नं हःगु। हःबलय् छु जुल ले धकाः धाःसा व हे थें न्हापायाम्ह तःधिकःम्ह भन्ते नं बिया बिज्याःगु थें तुं जुल। झीसं छु अधिष्ठान यानागु ले? थःम्हेस्यां हे मार्गफल प्राप्ति याना काये धुंकाः तिनि भोजन भपीगु। अय्‌जुयाः थ्व भोजन जिमिसं नये फइ मखु धकाः चाहिँ उकियात प्रतिक्षेप हे याःगु का। झी न्हापा न्हापा धइगु छु ले, थ्व वचनया पति शक्ति धइगु यक्व तःधं नि ला, सत्यवादी धकाः धाइ नि झीसं। खःगु जक खँ ल्हाइ, छु धाल व जक याइगु पति छगू चाहिँ समय ई खः। अले चाहिँ आः न्याम्ह दनि, न्याम्हपिं चाहिँ छु ले ध्यान च्वना बिज्यात बिज्यात, तर मार्गफल प्राप्त याना काये मफुत का। अले अथे जूबलय् छु जुल ले धकाः धाःसा, न्हय्‌म्हम्ह अनं तुं परलोक जुयाः भन्तेपिं मदयाः अले दिव्य लोकय् चाहिँ जन्म जूवंगु जुयाच्वन। छुं नं मार्गफल चाहिँ प्राप्त याना काये मफु, तर थःगु चित्तयात छु ले स्वच्छ यानातःगु कारणं यानाः देवलोकय् चाहिँ जन्म जूवने फत का। अले उके मध्ये न्हापांम्ह ला परिनिर्वाणय् जुया बिज्यात संरक्षित भन्ते, दोस्रोम्ह चाहिँ ब्रह्मलोकय् ब्रह्मद्यः जुयाः जन्म जूवंगु का। ब्रह्मलोकय् वनाः जन्म जूवंगु जुल। अले आः न्याम्ह चाहिँ, न्याम्ह पासापिं चाहिँ छु ले धाःसा छगू छगू स्थानय् जन्म जूवंगु का। भगवान बुद्ध जुन शाक्यमुनि बुद्धया इलय् चाहिँ छम्ह चाहिँ पुक्कुसाती जुजु जुयाः जन्म जूवंगु का। अले दोस्रोम्ह चाहिँ कुमार काश्यप धकाः जन्म जुल। अथे हे तुं तेस्रोम्ह थ्व हे बाह्य दारुचिरी का। थौं जिं बाखं कनेत्यनाम्ह बाह्य दारुचिरी परिव्राजक जुयाः जन्म जुल। अले चौथोम्ह दब्ब मल्लपुत्त धकाः जन्म जुल। सायद झीसं बाखं नं न्यनातःगु जुइमाःगु के नं ला। अले पाँचौंम्ह चाहिँ सभिय परिव्राजक। इपिं नं आः पुण्य पारमी गाः यानाः चाहिँ परिव्राजकपिं हे जुयाः नं जन्म जूगु जुयाच्वन। आः थौं चाहिँ थ्व हे न्हय्‌म्ह पासापिं मध्ये ला छम्ह बाह्य दारुचिरी धाःम्हेसिया झीसं बाखं न्यनेत्यनागु। अले उ कथं चाहिँ काश्यप बुद्धया पालय् पारमी नं पूर्ण याना वये धुंकूम्ह खः धकाः क्यनेत्यनागु का ला जिं। अले आः चाहिँ थन जन्म जुया, छु ले बाह्य दारुचिरी जुयाः जन्म जूबलय् व्यापारी जुयाः जन्म जूगु का। अले व्यापारीतय् ला उबलय् छु ले समुद्रय् वनाः, मतलब जहाजं वनाः चाहिँ व्यापार यायेगु चलन दु। अथे समुद्रय् वनाः व्यापार याः वंगु इलय् छु जुल ले धकाः धाःसा छन्हु चाहिँ, झी चाहिँ छु ले, कुनातु वउ धकाः धाइ खः ला। थन नेपालय् फय् वउ अथवा चाहिँ वा फय् वउ ला, ग्वःफय् वउ अथवा चाहिँ वा फय् वउ, यक्व तःधं वा फय् वउ कारणं यानाः द्वंगःया एक्सिडेन्ट जुल का। समुद्रय् नं छु ले धाःसा व छाल यक्व ततःधं जुल कि छु जुइ ले? व जहाज चाहिँ स्टेबल जुइ मफयाः चाहिँ एक्सिडेन्ट जुइ। अथे जुयाः चाहिँ जहाजय् च्वंपिं फुक्क मनूत छु ले व हे न्या काउलितय् आहार जुल का, म्वाये मफुत। तर थ्व बाह्य धाःम्ह छु ले व्यापारी चाहिँ छगू सिपौ छगू ज्वनाः चाहिँ समुद्रय् नं ज्वंज्वं, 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 तरे जुजुं, जुजुं किनारय् थ्यंगु। व छम्ह जक हे बचय् जूगु का। ला, अय्‌जुयाः झीसं चाहिँ छु ले पुण्य पारमी गात कि छम्ह मनूसां नं बचय् जुइगु का ला। उखुन्हु नं झी उखुन्हु तिनि हे का यक्व हे मरनी। व जहाज, एयरप्लेनय् उलिमछि कर्मचारीपिं मध्ये छम्ह जक हे बचय् जू। झी व नं शाक्यपिं मला। धाइबलय् अथे थःगु पुण्य पारमी बलत कि सकलें मरसां नं तबि नं थः चाहिँ अथे बचय् जुइगु जुयाच्वन। ला, अय्‌जुयाः झीसं कर्म व कर्मफलय् विश्वास यायेमाः धकाः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु नं अथे हे का ला। त बाही चाहिँ चिरिया नं, बाहिया नं छु ले धकाः धाःसा बचय् जुल। आः समुद्रया किनारय् थ्यन। व समुद्रया किनारय् थ्यंगु चाहिँ गन ले धकाः धाःसा सुप्पारक धाःगु समुद्र तटय् थ्यंगु का। अन थ्यंबलय् थःके लं नं मदये धुंकल ला, नये नं पित्याः, उइ चाहिँ नांगां का। अले आः व समुद्रं चाहिँ छु ले धाःसा जंगल जंगल जुकाः गामय् वनेमाल। अले जंगल जंगल जुकाः नांगां नं वने मजिल। उइ चाहिँ सिमा कचात मुंकाः ला थन चाहिँ छु धयातःगु ला नालुं हनाः ला अथे हनाः छु ले थः लं थें दय्‌कूगु जुयाच्वन का। यहाँ मला अथे छुं नं खने मदयेमा, लज्या नं भय नं बचय्, लज्यां बचय् जुइत। अले सिमा कचा हनाः हे ज्यूइत धाके यानाच्वंगु जुयाच्वन। अले लिक्क च्वंगु द्यः नं दु जुयाच्वन अन। थन चाहिँ छु ले धकाः देगः धकाः धाइ नि झी नं, मला न्हापा न्हापा सिमाया तःले नं द्यःत दय्‌का तइ ला, न्हापा न्हापा नं अथे दु नि। अले अन चाहिँ छगू छु ले धकाः धाःसा फ्वनाः नये थें न्यापु थन खप्पर धयातःगु दु। यो खप्पर हे जुइमाः का। व छगू नं काल, अले उइ फ्वनाः नःगु जुयाच्वन। अले अन च्वंपिं उथो सुप्पारक प्रदेशय् च्वंपिं मनूतय्‌सं छु सोचे यात ले, ओहो, थुइ ला लं नं मरु ला, थ्व खप्पर ज्वनाः अथे फ्वं वयाच्वन धकाः धाइले झीसं अन च्वंपिं मनूतय्‌सं छु सोचे यात ले धकाः थ्व ला, मला, परिव्राजक जुइमाः, थ्व चाहिँ ऋषिमुनित जुइमाः धकाः चाहिँ सोचे यानाः बाहियात छु बिल ले धकाः धाःसा जा, मला, खानात, यागुत आदि चाहिँ दान यात। अले व हे नयाः उइ चाहिँ जीविका याःगु जुयाच्वन। अले आः थ्व सिमा कचा हनाः चाहिँ, सिमा कचा हनाः मला थःगु शरीर चाहिँ भुनातःगु कारणं यानाः लिपा चाहिँ उइत दारुचीरी धकाः नं धाःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः उइगु सम्पूर्ण नां छु जुल ले आः बाह्य दारुचीरी। ला, न्हापा चाहिँ बाह्य जक, तर सिमा कचाया लं पुनातःम्ह जुयाः उइगु नां दारुचीरी नं थपय् जूगु लिपा। अले थथे यंक म्वानाच्वन, उइ चाहिँ छु मतिइ वल ले, ओहो, थथे चाहिँ जिं चाहिँ छु ले लं लिं नं मफयेबलय् थथे भिक्षा माग, फ्वनाः नइबलय् ला भिक्षा नं ब्यू जुयाच्वन। अले मनूतय्‌सं नं छु सोचे यात ले, ओहो, थ्व ला लं नं फी मखुम्ह, मला, झी न्हापा न्हापा नांगा बाबा धाइ नि। अथे थें तुं हे अर्हन्त हे खः जुइ धकाः मनूतय् नं, मला, उपस्थान याः वइ का, सम्मान याः वइ, गौरव याः वइ। अले लिपा लिपा चाहिँ बिचरा लं नं मदयाः लं दान याये हःसां नं थ्व बाह्य दारुचीरिं छु सोचे याइ ले धाःसा जिं लं मफिगु कारणं यानाः जितः गौरव तयाच्वंगु का। ला, अय्‌जुयाः द खाना नं भोजन नं दान याये हयाच्वंगु। अय्‌जुयाः थुमिसं हःगु लं पुन कि लिपा चाहिँ दान याये हइ मखु धकाः चाहिँ उइ अथे सोचे यानाः व लं लिं दान याये हःगु अयोपति चाहिँ छुं हे स्वीकार याना मकाः। नांगा हे च्वनाच्वंगु। व हे सिमा कचा हनं हे तुं मला थः चाहिँ भुना च्वनाच्वंगु जुल का। अले मनूतय्‌सं नं अर्हन्तम्ह, अर्हन्तम्ह धकाः चाहिँ धाःबलय् उइगु मनय् नं छु वल ले, छु वितर्क वल ले धकाः धाःसा, गुरुमा मध्य छु बिचाः वल ले धकाः धाःसा, मला, जि ला धात्थें अर्हन्तम्ह खः जुइ का। मनूतय्‌सं सकसियां जितः अर्हन्त हे धयाच्वन। धाइले जि ला अर्हन्तम्ह हे खः, जि ला अर्हन्त लँय् वनाच्वंम्ह खः धकाः मनय् चाहिँ अथे बिचाः वल। आः मखुगु खँ खः धकाः बिचाः वल कि छु जुइ ले? व हे मिथ्या दृष्टिया लँय् वनाच्वनी नि। मला झी नं छु ले छकः निकः व यानाच्वंगु लँ हे ठीक जू धकाः चाहिँ व हे लँय् वनाच्वन कि झीपिं छु ले खःगु लँपुं तापाना वनी का। आः जस्तै कि श्रीलंकाय् वनेमाःम्ह, श्रीलंका वनेमाःगुपतिं अथे एयरप्लेनय् मच्वंसे दुबई वनेमाःगुपतिं लँय् अथे एयरप्लेनय् च्वनावन, हवाईजहाजय् च्वनावन धयागु जूसा समुद्रय् गुबलें, श्रीलंकाय् गुबलें थ्यनी ला? थ्यनी हे मखु, लँपु हे पाये धुंकल। अय् मिथ्या दृष्टिया लँपुइ वनाच्वंपिन्सं यक्व होश यायेमाः ला। अले थ्व बाह्य दारुचीरिं नं छु ले, जि ला अर्हन्तम्ह खः, अर्हन्त धाःम्ह सु जुल ले? फुक्कं क्लेशं मुक्तम्ह, खः धकाः थःगु मनय् चाहिँ अथे मिथ्या धारणा वःगु का। अथे धारणा वःबलय् न्हाचः न्हय्म्ह पासापिनिगु बारे धयागु दु जिं ला, खुम्ह पासापिनिगु बारे। खुम्ह पासापिं मध्ये छम्ह चाहिँ छु ले अनागामी जूम्ह गन वनाः जन्म जुयाच्वं, ब्रह्मलोकय् वनाः जन्म जुयाच्वं। अले ब्रह्मलोकय् वनाः जन्म जुयाच्वंम्ह थ्व पासाया चाहिँ छु ले थः न्हापा मला नापं धर्म, श्रमण धर्म पूर्ण याना वइम्ह थ्व बाह्य दारुचिरीके मनय् मिथ्या दृष्टि वयाच्वन धकाः चाय्कू का। वं खंगु का व ब्रह्मद्यःनं। खंकाः अले छु बिचाः यात ले, ओहो, थथे मिथ्या धारणा ज्वनाच्वन कि ला छु जुइ ले, गुबलें तुं निर्वाण ज्ञान बोध याये फइ मखु धकाः अनुकम्पा वय्कू थः पासाप्रति। ला या झी कल्याण मित्रपिं नं माः धकाः धयातःगु ला भगवान बुद्धं, खः कि मखु? कल्याण मित्रपिं धयागु गुलि तक महत्त्वपूर्ण जुइ ले धकाः धाःसा व कल्याण मित्रपिन्सं आः भौतिक रूपं झीत ग्वाहालि यायेगु जक जुइ मखु हं। भगवान बुद्धं झीगु सम्पूर्ण जीवनय् उपकार याइपिं खः हं कल्याण मित्रपिं। ला, या भगवान बुद्धं छु धयातःगु ले? कल्याण मित्रपिन्सं धयागु झीत ज्ञान अवबोध यायेगु लागि नं हेतु जुइपिं कल्याण मित्रपिं धकाः धयातःगु। ला, अले सिंहलवाद सूत्रय् नं प्यम्ह भिंपिं कल्याण पासापिं कनातःगु दु का। लुमं ला झी उपासक उपासिकापिं। समान सुख दुःख, ला, वथें उपकारक, समान सुख दुःख, अत्थखायी, अले अनुकम्पक पासापिं धकाः। अले उपकारक धाःगु छु ले, झीत उपकार याइपिं न्ह्याबलें, सुरक्षा आरक्षा बीपिं पासापिं का। उपिं नं बांलाःपिं पासापिं, झीसं इपिं संगत याये बहःजू। अथे हे तुं छु ले समान सुख दुःख। दुःख जूसां नं जिमि पासा का, छु याये माल जिं, छु ग्वाहालि याये माल, धनं ग्वाहालि याये माल, भौतिक रूपं ग्वाहालि याये माल, ग्वाहालि याइपिं पासापिं। ला, पासापिं धइपिं धनं ग्वाहालि याइपिं नं माः, भौतिक रूपं सहयोग यानाः श्रमदान बियाः याइपिं नं माः नि। ला, थौं कान्छीनिनि भोजन दान याकल, कल्याण मित्रपिं थःथितिपिं सःतल का, घ्वाराघिं जोडे यात, याकनं दान यात, अःपुत। खः कि मखु? ला, धाइले अथे यानाः ग्वाहालि याइपिं कल्याण मित्रपिं नं माः। कनिक ध्यबाया आवश्यक जुयाच्वनी नि मला, व अवस्थाय् नं कल्याण मित्रपिं यक्व हे ग्वाहालि जुइ। धाइले समान सुख दुःख, दुःखय् नं सुखय् नं ग्वाहालि याइपिं। अले अत्थखायी धाःपिं चाहिँ छु ले धकाः धाःसा बांलाक मला एडभाइस बीपिं अथवा एडभाइस बीत छु ले सल्लाह बीपिं, खःगु दिशाय् वनाच्वंगु जूसा, खःगु दिशाय् वना नि, छिपिं अन वनाच्वंगु ठीक जू का, बांलाः जू, जि नं वये। मखुगु दिशाय् वनाच्वंगु जूसा, मखुगु दिशाय् वनाच्वन, अन वने मज्यू, अथे याये मज्यू धकाः धाइपिं नं माः कि म्वाः पासापिं? ला, अथे झी अले शत्रुपिन्सं जूसा छु जुइ ले, बांमलाःगु लँय् वनाच्वंगु ठिक्क जुल का। अब उइत चाहिँ अथे जुइतिनि, छु जुइतिनि मस्यू जिमिसं धयाः चाहिँ इमि स्वयाच्वनी का ला, शत्रुपिं जूसा। तर बांलाःपिं पासापिन्सं छु ले, हे, व लँपु ठीक मजू धयाः क्यनाच्वनी का ला। अले वथें नं अनुकम्पक साथी धाःगु, अनुकम्पा याइ झीगु प्रति न्ह्याबलें ला। झीसं छकः निकः तसकं धाये लाःसां नं ठीक जू का, जिमि पासां धाःगु धकाः चाहिँ अनुकम्पा यानाः झीत ग्वाहालि यानाच्वनी। धाइले थ्व ब्रह्मलोकय् जन्म जुयाच्वंम्ह पासाया नं थः पासा लुमनाः छु ले, खःगु लँपु मखु, मखुगु लँपुइ वनाच्वन। धाइले थ्व छु ले अत्थखायी पासा का ला। थःत चाहिँ आः निर्देशन याये वयेत्यंगु थन। अत्थखायी पासा जुयाः चाहिँ छन्हु चाहिँ द्यःनं धाःगु त, ब्रह्मद्यःनं। हे बाह्य, छं अरहन्त मखुसां नं अरहन्त धकाः चाहिँ छं बिचाः यानाच्वन। छ अरहन्त लँपुइ वये मवंनि, छ अरहन्त लँपुइ वनाच्वन धकाः बिचाः याना। छंगु लँपु चाहिँ आम सही मजू, छ मखु धारणाय् लनाच्वन धकाः चाहिँ व द्यःनं थः पासायात लुमंकः वःगु का। अले यमा, थ्व चान्हय् सुनां जितः चाहिँ थथे धाःगु धकाः धाइले लिपतय् थः पासा धकाः म्हसीकी का। ला, अले थ्व दारुचिरी नं छु ले, न्हापा पद्मोत्तर बुद्धया पालय्‌निसें छु याना वःगु पुण्य संस्कार, पुण्य पारमी पूर्ण याना वइच्वंगु नि धाइले थः पासां उलि लुमंकः वये साथं छु जुल ले धकाः धाःसा, ओहो, धात्थें खः खनी का, जि ला मखु लँपुइ वनाच्वंम्ह खः, जि ला अरहन्त हे मजुनि, जिं अरहन्त धकाः भाःपियाच्वना। जि ला छु ले अरहन्तया लँपुइ वये मवंनि, जि ला अथें छु ले दान कयाः नयाच्वनाम्ह नि। जिं बुद्ध धर्म धाःगु नं मस्यू, बुद्धं क्यनातःगु लँपु नं मस्यू। जि ला अथे मस्यूसां नं स्यू धकाः अरहन्त जुल धकाः भाःपियाच्वनाम्ह, जिं मखु याये लात, जिगु मखु धारणाय् वने लात धकाः उइ चाहिँ छकलं स्वीकार याना काइ। थन नं यक्व हे महत्त्वपूर्णगु छगू ला अवस्था का थ्व। छु ले धकाः धाःसा, अथे थःगुपतिं गल्ती क्यनाबी सातिं थ्व बाह्य दारु झीसं छु याउ ले? स्वीकार हे याउ हो। धात्थें खः, जि ला अर्हन्त हे मजूनि खः धकाः स्वीकार हे याउ। आः उइ ला छु ले, नयेगु प्राप्त जुयाच्वंगु दु, त्वने प्राप्त जुयाच्वंगु दु, खः कि मखु? याउँक म्वानाच्वंगु दु नि। छ सु खः जितः थथे धाः वइम्ह धकाः मेपिन्सं जूसा तं पिकाइ नि। झीगु समाजय् नं खः नि ला, झीसं मखु याःपिन्त मखु यात धकाः धाः वन कि छु जुइ? तं पिकाइ। छं धाः वये माल, अथे या धाये माल, जिं स्यू स्यू नि। छं धाः वये मरु धकाः धाइ। झी छु ले धकाः धाःसा मथूपिन्त छुं जुया, छुं सल्लाह ब्यू वन कि अनर्थ जुइ। झीसं खःपाखें धायेगु, तर खःपाखें धाःगु चिजयात हे छु ले मखुपाखें सोचे यात कि मखु हे जुयावनी। झीसं घटिकार सूत्र नं न्यनातःगु दु झी मज्झिम निकायया। ज्योतिपाल ब्राह्मणत घटिकारं काश्यप बुद्ध नापलाः वने नु धकाः चाहिँ स्वकः प्यकः तक नं धाइ, तर मानय् जुइ मखु नि। अन्तिमय् छु याइ ले? सँ ज्वनाः साला यनी नि पासायात। व बाखं लुमंनि ला। सँ ज्वनाः साला यनीबलय् व ज्योतिपाल बर्मुनं छु सोचे याइ ले, थ्व क्वजातम्हय्स्यां, घटिकार धाःगु ला कुमाः नि। क्वजातम्हय्स्यां जिगु सँ ज्वनेगुपतिं आँट यात धाःगु मतलब, वं न्हाचंनिसें धयाच्वंगु बुद्ध नापलाः वने धाःगु चाहिँ चिधंगु खँ मखु जुइ हं। व धायाच्वंगु चाहिँ छु ले चिधंगु खँ मखु जुइ, व चाहिँ यक्व हे महत्त्वपूर्णगु जुइमाः, अय्जुयाः जिगु सँ तकं ज्वनेगु वं आँट यात धकाः खःपाखें सोचे याःगु खः न थन। मेपिन्सं जूसा झीगु सँ ज्वं वल कि झीपिं नं अन रेस्पोन्स बी छुकिं ले, ल्हातं दायाः ला झीसं नं सँ ज्वनी ला छु ज्वनी ज्वनी। तर थन ज्योतिपाल बर्मु नं प्रज्ञावन्त ला धकाः धाइले थन चाहिँ जिं धायेत्यनु, बाह्य दारुचिले अथे चाहिँ द्यःनं अववाद याः वःबलय्, सल्लाह बी वःबलय् उयोपति गल्ती स्वीकार याये फु, क्षमता दय्काः वं चाहिँ गल्ती स्वीकार याउ का। मखु धइगु जूसा व छु जुइ ले? व हे मिथ्या दृष्टि उलय् वनाच्वनी, याउँक म्वाना ला च्वनी, तर सिना वनाः हानं गन जन्म जुइ धाये फइ मखु। अले व बाह्य दारुचिं छु न्यन ले धकाः धाःसा, ओहो, खः पासा, जि ला मखु हे ज्या याये लात। आः चाहिँ थ्व अरहन्त, थ्व संसारय्, थ्व चक्रवालय् अरहन्तयु लँ क्यनाबीपिं अथवा चाहिँ अरहन्त फलय् थ्यंकाबीपिं सुं मनूत अथवा सुं देवतापिं दु ला धकाः चाहिँ अले प्रतिप्रश्न याइगु का थः द्यः पासायाके। अथे न्यनीबलय् दुनि सा, थन श्रावस्ती भगवान शास्ता च्वना बिज्यानाच्वंगु दु ला। अय्जुयाः चाहिँ अन हुँ, अन भगवान बुद्ध धाइम्ह सु ले धकाः धाःसा अरहन्त फलय् थ्यंकाबीगु निर्देशन यानाबीम्ह, लँ क्यनाबीम्ह खः धकाः धाइ। अले उलि धाय्सातिं बाह्य दारुचिं छु संकल्प याइ ले, ओहो, अय्जूसा जि ला भगवान बुद्धयात नापलाः वनेमाल। जि ला द्वंगु लँपुइ वनाच्वना। जिगु धारणा ला ठीक मजू धकाः व हे चान्हय् चाहिँ छु ले धकाः धाःसा थ्व सुपारक, अनि समुद्र किनारय् नं च्वनाच्वंम्ह व सुपारक थासय् च्वनाच्वंम्ह श्रावस्ती ब्वाँय् वनीगु का। श्रावस्ती व सुपारक धाःगु थाय्, आः सुपारक धाःगु चाहिँ आःयापट्टि बम्बई, मुम्बई धाइ मला, मुम्बई, मुम्बई का। अनंनिसें अन तक चाहिँ उबलय् आः भगवान बुद्धं चाहिँ छु ले योजनया हिसाबं तयादी 120 योजन, 120गू योजन धकाः धाइले किलोमिटरया हिसाबं चाहिँ अन 1536 किलोमिटर दु का। 1536 किलोमिटर धाःगु गुलि तापाः? थनं लुम्बिनी तक वनीबलय् गुलि किलोमिटर ले? 300 किलोमिटर ति दु का धकाः धाइबलय् ला 1500 किलोमिटर धाःगु यक्व हे तापाः नि। तर अय्सां नं उइ चाहिँ छु ले भगवान बुद्धयात नापलायेगु उलि तक इच्छा शक्ति वृद्धि जू का। भगवान बुद्ध धकाः जक नां कायेगु दु। अले धाइ कि व हे द्यःयापट्टि आनुभावं नं छचा जक हे मेथाय् उइ चाहिँ च्वनी हं। कन्हय् खुन्हु अथवा चाहिँ थौं वन, कन्हय् खुन्हु चाहिँ छचा च्वन, अले कंस खुन्हु चाहिँ श्रावस्ती थ्यंकः हे वनी जुयाच्वन व। अले अथे थ्यंकः वनाः छु ले धकाः धाःसा श्रावस्ती जेतवन विहारय् दुहां वनीगु। अन चाहिँ भगवान बुद्ध ला अन मदी विहारय्, तर भन्तेपिं चाहिँ जलपान सिधय्काः चक्रमण यानाच्वंगु जुयाच्वन। अले चक्रमण यानाच्वंपिं भन्तेपिन्थाय् वनाः थ्व बाह्य दारु जुइ चाहिँ भगवान शास्तायात नापलाः वयो, भगवान शास्ता ग्व धकाः न्यनीगु का। अले अथे न्यनीबलय् भन्तेपिन्सं चाहिँ छु धाइ ले, छ गन वयो, मला, छाय् हापाय्सकं हथाय् च्वनाच्वनु धकाः धाइबलय् जि बाह्य धाःम्ह खः, मला, जि चाहिँ थ्व सुपारक धाःगु थासं वइच्वनागु। ओहो, अपाय्सकं तापाक वंनिसें वयाः पलख निं झासलं, पलख फ्यतु, लः त्वँ, मला, तुति स्यू। आः अनंनिसें न्यास्यू धाइले तुति नं मना वयाच्वं धकाः धाइ का। ला, आः झी ला भतिचा जक न्यास्यूनिबलय् गुलि तुर्स्याः नि, मला। तुति नं मना वयाच्वं जुयाः चिकं नं बू, पलख आराम का धकाः भन्तेपिन्सं थ्व बाह्य दारुचिरित धाइगु का। अले अथे धाःसा नं तबिनं छु ले धकाः धाःसा बाह्य दारुचिरि याकनं याकनं भगवान बुद्धयात नापलायेगु इच्छा का। ला, उके कारण यानाः चाहिँ मखु, जि आराम काये मलाः। थ्व झीगु जीवन धइगु अनित्य, गुबलय् छु जुइ धकाः धाये मफु हं। वं आफै अवबोध याःगु ला। अय्जुयाः चाहिँ जि याकनं हे भगवान शास्तायात नापलाः वनेगु धकाः चाहिँ गुखेपाखे बिज्याःगु धकाः धाइले श्रावस्तीपाखे वन बिज्यानाच्वंगु दु धकाः लँ क्यनाबीगु। अले अनं अनं श्रावस्तीपाखे वनी, भगवान बुद्ध भिक्षा बिज्याःगुपति पाखे व चाहिँ वनीगु जुयाच्वन। अथे वनीबलय् छु ले धकाः धाःसा तापाकंनिसें भगवान बुद्धयात खनीगु का, लँय् भिक्षाटन बिज्यानाच्वंगु। अले अथे खनीबलय् छु ले धकाः धाःसा तापाकंनिसें खनीबलय् उइ चाहिँ मनय् भगवान बुद्धप्रति श्रद्धा उत्पन्न जुइ का। तापाकंनिसें क्वछुना वः धकाः धाइ। ला, अले चाहिँ वं बुद्धयागुपति गुणयात वर्णन याइ। तापाकंनिसें खने वं तुं छु धाइ ले धकाः धाःसा भगवान बुद्ध पासादियं हं, यक्व हे बांलाः जू हं। ला, भगवान बुद्ध ला 32 मला लक्षणं युक्तम्ह नि, यक्व बांलाः धकाः धाइ नि। व थें यक्व हे बांलाःम्ह सुन्दर हं। दस्सनीयं, दर्शनीय हं। स्वये याइपुसे च्वं दर्शनीय। सन्तीन्द्रियं, शान्त इन्द्रियम्ह हं। ला, भगवान बुद्ध खँ जक खंसातिं अथे श्रद्धा वःगु मनय्, अथे मला मनय् उत्पन्न जूगु वइ। व थें तुं सन्तमानस्स हं, शान्त चित्तम्ह हं वसपोल हो। अथे तुं उत्तम दमथ समथ अनुपत्तं हं, भगवान बुद्ध ला हो उत्तम समथ व दमथ प्राप्त याये धुंकूम्ह। अथे तुं भगवान शास्ता ला दन्तं गुत्तं सन्तीन्द्रिय नागं हं, संयमीम्ह दन्तं हं। व थें तुं परम निर्मलम्ह धकाः चाहिँ वं भगवान शास्ताप्रति श्रद्धा ब्वलंकीगु का। अथे धकाः चाहिँ वं चाहिँ वर्णन याइ भगवान शास्तायात। वर्णन यानाः भगवान शास्ता लिक्क थ्यने धुंकाः अले भगवान बुद्धयागुपति छु ले तुति ज्वनाः, थन चाहिँ ग्वालि ज्वनाः धयातःगु दु, तुति छपु हे तुं ज्वनाः वन्दना यानाः भगवान शास्ता, जि छपिं नापलाये धकाः सुपारकंनिसें वयो। झीगु जीवन धइगु गुबलय् धकाः धाये मफु। जितः चाहिँ धर्म उपदेश याना बिज्याहुँ, गुकिं यानाः जितः लिपा लिपा तक नं सुख जुइ। त धर्म उपदेश याना बिज्याहुँ धकाः चाहिँ थन बाह्य दारुचिरिं सुइत अनुरोध याइगु जुल, प्रार्थना याइगु जुल भगवान शास्तायात, भगवान बुद्धयात। थन झीसं चाहिँ सीके बहःजू कि ला भगवान बुद्धयागुपति श्रीमुखं धर्म उपदेश न्यनेगु धइगु, भगवान बुद्धयात थथे दर्शन यायेगु धइगु अमूल्य मखु ला, यक्व दुर्लभगु। व झीत दु आः मरु ला। भगवान शास्तायागुपति श्रीमुखं धर्म उपदेश नं न्यने मखं, वसपोल खँ नं मखं झीसं। वसपोलं कना बिज्यानातःगुपति धर्म लिक्क च्वनाः न्यंपिं श्रावक संघपिनिपाखें नं झी धर्म न्यने मखं। तर झी छु भाग्य दनि ले अझ तक? वसपोलं कना बिज्यानातःगुपति धर्म हे आः तक थन्यंक थ्यंकाः मला ग्रन्थतय्के सुरक्षित यानाः झीत चाहिँ छु ले संघपाखें न्यनेगुपति भाग्य दनि। न्यनाः मन प्रसन्न यायेगु भाग्य दनि कि मन्त ले? दनि धकाः धाइबलय् गुलिं गुलिंस्यां व भाग्य नं चूमलाःनि का, खः कि मखु? गुलिं गुलिंस्यां बुद्ध धाःम्ह म्हमस्यूपिं गुलि दनि, भगवान बुद्धं छु कनातःगु धकाः भाग्य नं मरुपिं नं दनि, खः कि मखु? तर झी चाहिँ छु भाग्य दु ले? भगवान बुद्धयागुपति ख्वाः मखंसां, वसपोलयागुपति श्रीमुखं हे धर्म उपदेश न्यने मखंसां नं वसपोलयो धर्म अझ तकं दनि, झी उकिं यानाः मन प्रसन्न याये थाय् दनि धकाः झी नं मन प्रसन्न याये फय्केमाः का। मखुसा झीपिं नं अभागीपिं जुइ। नेपालय् 3 करोड मनूत सिनाः नं अप्वः दु। उकी मध्ये भगवान बुद्धयो पति धर्मयात अभ्यास यानाच्वंपिं, भगवान बुद्धयात म्हसीकाच्वंपिं गुलि हे दु धाल। झीसं जनगणनाय् स्वःसां बौद्धपिं गुलि जक धकाः धाःसां नं गुलि कम खने दु। धकाः धाइले बौद्ध जक धयाः नं हानं छु ले धकाः धाःसा बुद्ध धर्मयात मस्यूपिं गुलि दनि धकाः धाइबलय् झीपिं चाहिँ छु ले थथे भगवान बुद्धयो शासन दुबलय्, वसपोलं कना बिज्यानातःगु धर्म दुबलय् झी नं दारुचिरी थें ब्वाँय् वने त्यल कि मत्यनि ले? त्यल ला। झी चाहिँ श्रावस्ती ब्वाँय् वने म्वाः ला, बिहारय् झायाः ला, बाखं जक न्यं वःसां गाः, थौंकन्हय् ला सुविधा दु ला। थथे चाहिँ अनलाइन फेसबुक नं न्यने ज्यू, युट्युब नं न्यने ज्यू, टिभी नेपाल मण्डल बोधि च्यानल नं न्यनाच्वंगु दु धकाः धाइबलय् थ्व अवस्थायात, थ्व अवसरत झीसं काये जक माः ला। अले थ्व बाह्य दारुचिरी नं भगवान बुद्धयाके धर्म देशना याना बिज्याहुँ धयाः निमन्त्रणा याः। आः भगवान बुद्ध थ्व गन च्वनाः, भगवान बुद्धयात वन्दना यानाः धयाच्वंगु थ्व? लँय् बिचय् भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय् ला। आः भगवान बुद्धं छु धाइ ले? बाह्य, थ्व ला धर्म देशना यायेगु ई मखु, थाय् नं मखु, जिं चाहिँ आः धर्म देशना याये मखु धकाः स्वीकार याइ मखु का। अले हन्नं का, ला थ्व बाह्य दारुचिरी थ्व मनय् धर्मयो पति, धर्म न्यनेयो पति इच्छा जागृत जूगु गुलि गुलि का। झी पुण्यपाखे जुया वइ धकाः धाइ नि थौंकन्हय् हिसाबं, थौंकन्हय् भाषां ला। पुण्यपाखे जुया वइले छु ले? व सिमा चाहिँ व फल कुतुं वये जक बाकि दनि का। पाय्‌सकं पाके जुइ धुंकल। धाइथें तुं छु ले? व धर्मयो खँ न्यनेयो इच्छा जागे जूगु उलि थुलि हे मरु। भगवान सास्ता संसारय् चाचाः हिलाः छु ले झीपिं च्वनाच्वनागु खः। थ्व भोजन वनाः भोजन नयेगु पति ई नं झीत दइ ला मदइ ला? व धुंकाः नं झीपिं म्वानाच्वनी ला मच्वनी ला? अय्‌जुयाः याकनं हे धर्म देशना याना बिज्याहुँ भगवान सास्ता। थ्व जिगु जीवन नं छु ले, थथे जुइ धकाः मस्यू, छपिनिगु नं अथे हे खः। अय्‌जुयाः चाहिँ भगवान सास्ता आः हे धर्म देशना याना बिज्याहुँ धकाः थथे चाहिँ प्रार्थना याइगु का। अले दोस्रो पटक नं भगवान सास्तां छु सोचे याना बिज्याइ ले धकाः धाःसा, आः थ्व बाह्य दारुचिरी ला गनंनिसें वःम्ह सुपारक धाःगु आःयो हिसाबं मुम्बई धयागु दु। अनंनिसें वःम्ह त्यानु जीवी ला। व थें तुं त्यानं त्यानु, अले त्यानु नं भतिचा लंके माल। अले भगवान बुद्ध खंसांनिसें उइ मनय् छु ले? प्रीति, खुसी, यक्व खुसी जुल कि नं छु जुइ ले? यक्व लय्‌ताल कि नं धर्मयो पति बारे खँ कन कि मनय् तये फइ ला? लुमंके फइ, थुइके फइ, फइ मखु। यक्व झी लय्‌ताल कि नं मनय् छु ले धर्मयो खँ न्यनाः थुइके फइ मखु। झी यक्व दुःखी जूसां नं धर्मयो खँ न्यनाः नं थुइके फइ मखु का। ला, अय्‌जुयाः भगवान बुद्ध उकियात हे चाय्‌काः थ्व यक्व लय्‌तानाच्वन, खुसी जुयाच्वन। आः धर्म उपदेश कनेगु ई मखुनि, पलखनि आसिन धकाः चाहिँ दोस्रो पटक नं छु ले धकाः धाःसा थ्व चाहिँ धर्म उपदेश कनेगु ई मखु, थाय् मखु धकाः चाहिँ भगवान बुद्धं अस्वीकार याना बिज्यात। हानं बाह्य दारुचिरी ला मच्वं, सुंक हे मच्वं। हानं हे प्रार्थना याः, हानं मखु सास्ता, थ्व जीवन धयागु अमूल्य, गुबलय् छु जुइ धकाः धाये मफु। अय्‌जुयाः चाहिँ आः हे धर्म उपदेश कना बिज्याहुँ धकाः स्वकः तक नं प्रार्थना याइगु का। अले स्वकः तक प्रार्थना याये धुंकाः भगवान बुद्धं चाहिँ छु ले इन्द्रिय परोपरियत्थज्ञान स्वया बिज्याइगु का। तर इन्द्रिय परोपरियत्थज्ञान धकाः धाःगु छु ले थुइगु पति मला, जीवन गुलि तक दनि धकाः चाहिँ थ्व बाह्य दारुचिरीयो पति जीवन चाहिँ गुलि तक दनि, थुइगु आयु छु दनि, लिपा छु जुइ धकाः चाहिँ स्वया बिज्याःगु का। स्वया बिज्याःबलय् ओहो, थ्व बाह्य दारुचिरीयो पति जीवन ला थौं हे अन्त्य जुइगु जुयाच्वन। ला, थौं हे अन्त्य जुइगु धकाः भगवान सास्तां खंका बिज्यानाः यो प्रति अनुकम्पा तयाः छु ले धकाः धाःसा उपदेश कना बिज्याःगु का। उपदेश कना बिज्याःगु छु ले धाःसा यक्व हे महत्त्वपूर्ण थ्व उपदेश ला। छु ले धकाः धाःसा दित्ते दित्तमत्तं भविष्यति। ला, सुते सुतमुत्तं भविष्यति, मुते मुतमत्तं भविष्यति, विज्ञाने विज्ञानमत्तं भविष्यति। थ्व धाःगु अर्थ छु ले धकाः धाःसा बाह्य दारुचिरिय छं चाहिँ छु ले दित्ते दित्तमत्तं भविष्यति। खंगु चिजयात खन मात्र धकाः चाय्‌की हं। ला, छु खंगु खः उकियात खन मात्र धकाः चाय्‌की। आः थ्व उपदेश यक्व महत्त्वपूर्ण ला। वथें तुं सुते सुतमत्तं भविष्यति। छु ताःगु खः, व ताल मात्र धकाः चाय्‌की हं। अले थन मुदे मुतमत्तं भविष्यति। थन मुदे धकाः धाःगु छु ले? न्हाय्‌पनं छु नतंगु खः, व नतना जक धयाः चाय्‌की हं। अथे तुं छु सवाः कयागु खः, थ्व जि द्रोणं छु, थ्व म्ये चाहिँ छु सवाः कयागु खः, व सवाः जक कयागु धकाः चाय्‌की हं। अथे तुं छु स्पर्श यानागु खः, व स्पर्श यानागु धकाः जक चाय्‌की हं। थन धायेत्यंगु छु ले धकाः धाःसा, झीसं साधारण रूपं धायेनि खः जूसा, बुझे जुइगु खः धइगु जूसा छु ले, छुं नं चिज झीगु मिखां छुं आलम्बन खन, खनीबलय् छु ले धकाः धाःसा, व खन मात्र धकाः चाय्‌की। झी जूसा छु याइ ले धकाः धाःसा, मिखां छुं चिज खनी का। खनीबलय् छु याइ ले? आहा, गय् बांलाः, गुलि नं दःसा ज्यू। अले अले चिन्तन त वइ नि। खन, छु ले, चक्षु विज्ञानं चाहिँ छु ले, थ्व खन धकाः चाय्‌कल। चाय्‌के धुंकाः मनय् छु वइ ले? बांलाः बांमलाःया संज्ञा वइ का। ला, बांलाः जूसा यय्‌कल, दःसा ज्यू, मला अथवा चाहिँ जिमि काय्‌यात ज्यू, जिमि म्ह्याय्‌यात ज्यू धकाः सोचे जुल। अले मयः जूसा, मयः जूसा ति छु जुइ ले? ई, छि धयाः चाहिँ मनय् चाहिँ छगू प्रकारया द्वेष भावना वइ जुल। थन चाहिँ छु ले, जब यः मयः धकाः दय्‌कल कि अन छु जुइ ले? संस्कार दया वइ। संस्कार चाहिँ झीसं चाहिँ छु ले मुंकी का। अले अनं हनं झीगु संसारया प्रति लँपु ताःहाः जुया वइ। खः कि मखु ले? झी समाजय् छु ले धकाः धाःसा झीसं चाहिँ खन खन मात्र जक धयाः चाय्‌के मफुगु कारणं यानाः दुःख जुयाच्वनी का यक्व हे। ला, यःपिं वःसा यः, मयःपिं वल कि, ई, व नं वयाच्वंगु का धयाः मनय् वये यः। ला, वथें तुं झी नं छुं सः ताल कि नं, यः सः जुल कि, अथवा चाहिँ झी थौंकन्हय् टिभीय् स्वःसां नं, फोनय् स्वःसां नं, यः च्यानलत स्वये दःसा लय्‌ताः, मयल कि मज्यू का। ला, वथें तुं झीसं तायु नं अथे हे का। स्वयेगु जक मखु, तायु नं अथे हे, वथें तुं जिब्रोयाके नं छु ले? स्वाद। व स्वादं यानाः छु ले? तारे यानातःगु, फ्राई यानातःगु नयेमाः, साउ साउ नयेमाः, आः नल, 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 आः छु वर्षौं वर्ष जूबलय् आः छु जुयावल? नये मज्यावल ला। झीसं चाहिँ आः चिल्लो यक्व नयाः छु जुयाच्वंगु दु? कोलेस्ट्रोल त धाल, विभिन्न रोगत वइच्वंगु छु ले? थ्व नयेगुलिं झी चाहिँ छु मदया ले? संयमित मदया हे खः। यः, मला, जिब्रोयाके नल, नल मात्र थ्व जिगु जीवन हनेगु लागि खः धकाः सोचे मजूबलय् छु ले? साउ साउ नयेमाः स्वये यः का। ला, अथे जुल कि अले रोग थात, साउ नल, साउ नये ला जिल, तर छु जुल ले? रोग थाःबलय् मजिल। अय्‌जुयाः चाहिँ नयेगु चाहिँ नल मात्र धकाः झीसं चाय्‌के फःसां नं अले उकिं दुःख जुइ मखु। ला, अथे वथें तुं छु ले झीसं चाहिँ न्हाय्‌पनं ताइगु, छु म्ये सवाः कायेगु, अथे तुं शरीरं स्पर्श यायेगु। स्पर्श यायेगु धइगु छु ले धकाः धाःसा शरीरय् स्पर्श जुइगु नं बांलाः बांलाः का। तांन्वःबलय् ला बांलाःगुपति कापः, नाइसंगुपति, तांमनयुपति, कटनयुपति, रेबनन धकाः धाइ, अयुपति कापः दःसा ज्यू का। चिकुबलय् लुमुइसंगुपति कापः माः का। ला त न्ह्याः उके प्रति आसक्त जुल कि दुःख जुइ का। थःगु शरीरत माःगु खः धकाः चाहिँ झीसं छ्यल, ठीक जुल। तर उके चाहिँ हानं आसक्ति जुया वन कि उके चाहिँ दुःख जुइ। अय्‌जुयाः चाहिँ व खन खन मात्र धकाः झीसं चाहिँ योनिसो मनसिकार धकाः धाइ का। झीसं प्रज्ञारूपी छु ले मिखां बिचाः यायेगु। अले बिचाः याये फःसा छु ले स्पर्श यायेबलय् स्पर्श जक यायेगु धकाः चाहिँ चाल कि उकिं छुं हे दुःख जुइ मखु। वथें तुं विज्ञाते विज्ञातमत्तं भविष्यति धकाः धाःगु छुं चाल कि चाल मात्र अथवा छुं थुल कि थुल मात्र धकाः चाहिँ बिचाः यायेगु या धकाः भगवान बुद्धं दारुचिरित त धर्मोपदेश कंगु का। झीसं ध्यानया विषय स्वया यंबलय् नं ध्यानय् नं छु ले धकाः धाःसा मन यक्व पिहां वनी ला, विपश्यना याइबलय् अथवा चाहिँ आनापान, झी ध्यान च्वनीबलय् आनापान विपश्यना नितां याइ। अले अथे जुइबलय् छु जुइ ले? मन यक्व पिहां वनी का। अले आः उबलय् यक्व ज्या याइ धइगु छु ले धकाः धाःसा पञ्च इन्द्रियके अप्वः यानाः आरे मौन च्वनीगु जुयाः म्हुतुं ला खँ ल्हाइ मखु ला। अय्‌जूसां नं छु ले रूपं खनाच्वनी, खनाच्वनु, खनाच्वन धकाः जक झीसं चाय्‌के मफुत कि छु जुइ ले धकाः धाःसा मनं वितर्क यानाच्वनी का, खँ ल्हानाच्वनी का। ला, वं जिं न्हाचः व खं, थन वयाच्वं ला, गय् खः, गथे खः, ध्यानय् च्वं वः ला धकाः चाहिँ खन खन मात्र जक जुल कि आः विपश्यना ध्यान याः वनाच्वन, पासा छम्ह खन का। का थन वः ला, छु याः वः जुइ, छु कारणं वः जुइ ला, छुं धायेत वः ला धकाः चाहिँ व ध्यान च्वनीबलय् छु जुइ ले? व मिखां खंगु चिज झीसं चाहिँ सोचे यात कि व ताःहाः जुजुं जुजुं वनी यः का। ला, अन चाहिँ अले हानं यः मयः वल कि हानं प्रतिक्रिया हे मेगु जू वनी का। छकः निकः मिखा तिसिनाच्वनी, विचारय् चाहिँ ब्वाँय् वनाच्वनी, अले छु जुइ ले? मिखां न्ह्यःने खंगु थें झीत चाहिँ अनुभूति जुयाच्वनी का। उबलय् नं जिं चाहिँ मिखां खंगु खन मात्र, जिं सोचे याना सोचे याना मात्र धकाः चाहिँ अन धाल कि झीसं त्वःथुले मफुल कि व विचारत वनाच्वनी, ध्यानय् अवरोध जुइ का, बाधा जुइ। व थें तुं छकः निकः ध्यान च्वनीबलय् विशेषं थ्व मिखां खनीगु चिजयात व न्हाय्पनं न्यनीगु झीसं प्रतिक्रिया यानाच्वनी का। आः ध्यान हलय् च्वनाच्वन, लिक्क च्वंम्ह चाहिँ छु ले पलख ध्यान च्वनसाथं घुर्र घुर्र न्ह्यः यय्‌का हइ, डिस्टर्ब जुल धकाः झीसं चाहिँ व जुन ताःगु शब्दयात खः, छु ले ताल जक धयाः चाहिँ अन त्वःता मछ्वसे झीसं छु यात ले? गुलि जक हाला, गुलि जक न्ह्यः वय्‌काच्वं जुइ का, गुलि डिस्टर्ब यानाच्वं धकाः चाहिँ अन प्रतिक्रिया यात कि छु जुइ ले? अन वितर्कत यक्व दयावइ, ध्यानय् अवरोध जुइ, अन यः मयः जुल नि, अन द्वेष भावना वल, संस्कार मुंकल। गनं गिनं म्ये हाय्‌का हःसा, थःत यः म्ये हाय्‌का हःसा, एहो, थौं बांलाः म्ये हाय्‌का धयाः चाहिँ मनं तर्क यानाच्वनी नि। व थें तुं न्हाचः व न्ह्यः वय्‌कू अथवा खुरखुर खुरखुर संकाच्वं सः ताल कि छु जुइ ले? अन ध्यानयात, विपश्यना ध्यानयात अवरोध हे जुइ। अय्‌जुयाः चाहिँ छु ले धकाः धाःसा झीसं हरेक चिजयात थन चाहिँ छु ले पञ्च इन्द्रियं खनीगुपतिं, मला व थें तुं ताइगुपतिं, जिब्रुं रस काइगुपतिं, न्हाय्पनं न्यनीगुपतिं, व उकियात छु ले ताल मात्र, खन मात्र याये फत कि अन चाहिँ हानं मेगु संस्कार दइ मखु धकाः थ्व गम्भीर रूपं चाहिँ कना बिज्याःगु। थ्व धाःगु छु ले खन खन मात्र याये फत, झीसं चाहिँ धात्थें, झीसं स्वयेबलय् चाहिँ थ्व अःपु थें च्वं। ला, तर चाहिँ थाकु। थ्व यायेत चाहिँ छु ले सम्पूर्ण क्लेश चाहिँ मुक्त जुइमानि, ला, थाकु। तर प्रयास ला याये ज्यू ज्यू। अले थुलि धर्म उपदेश कनेवं तुं भगवान बुद्धं छु ले छं छुं चिजयात खनेवं तुं खन मात्र धकाः चाय्‌कि, ला, छुं चिजयात छं तायेवं तुं ताय्‌कि, ताल जक धकाः चाय्‌कि, थ्व ताल मात्र जक हे का धकाः चाय्‌कि। व थें तुं नतुनेबलय्, मतलब सवाः कायेबलय्, स्पर्श यायेबलय् यात धकाः जक चाय्‌कि, विज्ञानं चाहिँ जिं थुल धकाः जक चाय्‌कि धकाः चाहिँ भगवान बुद्धं थ्व हे शिक्षापद छं चाहिँ का धकाः धाःबलय् थ्व बाह्य दारुचिरी ला, उबलय्‌निसें याःपति पुण्य संस्कारपाखें जुया वया थुलि धर्म देशना थुलि छगू जक गाथा कनेवं तुं अले थ्व बाह्य दारुचिरी चाहिँ अन हे पटिसम्भिदा सहित अरहन्त मार्गफल प्राप्त याना कया बिज्यात। अले अरहन्त फल प्राप्त याना कया धुंकाः ला आः तकं गृहस्थ हे तिनि नि ला। अले उइ चाहिँ छु इच्छा यात ले धकाः धाःसा प्रव्रजित जुइगु इच्छा यात का। भगवान बुद्धयाके ले अन हे लँय् हे जितः प्रव्रजित बिया बिज्याहुँ धकाः प्रव्रजित भाव फ्वंगु का। तर न्हापा न्हापा अय्‌जुया चाहिँ झीसं चाहिँ यानागुपतिं कुशल कर्म, अकुशल कर्म छु ले पाइपरे जुइबलय् वइ धकाः धाइ नि। थन चाहिँ छु ले भगवान बुद्धं स्वया बिज्यात। स्वया बिज्याःबलय् छु ले थ्व बाह्य दारुचिरिं ला चीवरय् दान याना वया मतः ला। अले चीवर दान याना वया मतःगु जक खः ला ले? प्रत्येक बुद्धयागुपतिं चीवर नं कयातःगु दु, छगू आत्मय् ला, छगू जन्मय् धकाः धाइबलय् आः भगवान बुद्धयागु पालय् भगवान बुद्ध जीवमान जुयाच्वंबलय् सारिपुत्र भन्तेपिं, मौद्गल्यायन भन्तेपिं, वसपोलपिं गथे यानाः भिक्षु जू स्यू? एहि भिक्षु धकाः थन बिज्याहुँ भिक्षु धकाः धायेसाथं चीवर पात्र फुक्कं दइगु का। अय्‌जुया व अष्टपरिष्कारया महत्व नं झीसं थुइके पहः जू थ्व अवस्थाय् ला। झीसं दान यानातयागुपति पुण्य दत धकाः धाःसा अथे चाहिँ प्राप्त जुइ। नत्र थन चाहिँ छु ले अन हे अन हे बाह्य दारुचिरीत नं छु याये ज्यू ले? एहि भिक्षु धकाः चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ धया बिज्याइबलय् व पुण्य संस्कार चाहिँ प्राप्त याना काये फु। तर उकिया लागि बाह्य दारुचिरिं चीवर दान याना मतः। अय्‌जुया चाहिँ चीवर व पात्र दु ला धकाः न्यन भगवान बुद्धं। भगवान शास्तां जिके ला चीवर पात्र मरु, उइ ला छुकिं यानाच्वं? सिमा कचां जक हिनाच्वंम्ह झी वरपात्र नर्स माला हिं, कया हिं, छन्त जिं प्रव्रजित याये धकाः चाहिँ झी वरपात्र गामय् वनाः माः वंगु का। ला, अथे माः वंबलय् छु ले धकाः धाःसा छम्ह सा वया। व नं सा नं छु ले धाःसा यक्षिणी सा धकाः धाइ ला। व सा, यक्षिणी चाहिँ सा जुया वया, व बाही चिरिया चाहिँ लँय् ब्वाँय् वनाच्वंबलय् छु जुल ले धाःसा लँय् वनाच्वंबलय् व सां चाहिँ छु ले च्वया, तिया वांछ्वः धकाः धाइ ला। अले अथे चाहिँ यक्व न्याक्क तिया वांछ्वः, च्वःगु कारणं यानाः चाहिँ छु ले धकाः धाःसा अन हे अन हे व चाहिँ ला मन्त धकाः धाइ का। अन हे तुं अले परिनिर्वाण जुल, छाय् ले अरहन्त जुइ धुंगु कारणं यानाः ला अन हे अन हे चाहिँ परिनिर्वाण जुल। अले अथे जुइ धुंकाः चाहिँ आः भगवान बुद्ध ला भिक्षाटन बिज्याना, अन हे तुं भिक्षा प्राप्त जुइंगा भोजन नया विहारय् बिज्याना। भोजन सिधये धुंकाः चाहिँ छु याना बिज्याःगु ले धकाः धाःसा व हे लँपुइ बिज्याःबलय् बाही दारुचिरि लँय् मदयाच्वन धुंकल। अले मदयाच्वंबलय् अन मेपिं भन्तेपिं नं नाप नापं बिज्याःपिं दु। भन्तेपिन्त चाहिँ छु धाल ले धकाः धाःसा खाता अथवा चाहिँ सिँ, मला खाता व सिँ कयाः हया, थ्व बाही दारुचिरित छु ले दाह संस्कार या, छ्वय्‌का छ्व धकाः चाहिँ धाइगु जुयाच्वन। अले छ्वय्‌का छ्वयेगु जक मखु, मला छु ले धकाः धाःसा, अले वसपोल छ्वय्‌कूगु थासय् तुं व हे खडानी कयाः, अले छु या ले धकाः धाःसा, अन हे चैत्य नं दय्‌कि धकाः भन्तेपिन्त भगवान शास्तां चाहिँ धया बिज्याःगु जुयाच्वन। अले भन्तेपिन्सं नं अथे हे यात। अन चैत्य नं दय्‌कूगु जुयाच्वन। अले चैत्य दय्‌के धुंकाः भगवान शास्तायाके अले लिपा चाहिँ भगवान बुद्धयाके चाहिँ न्यं बिज्याःगु मेपिं भन्तेपिन्सं। भगवान शास्ता, बाह्य दारुचिरि छु जुयाः मरुगु, छाय् अन चैत्य दय्‌कि धकाः धयागु धकाः चाहिँ न्यनीगु जुयाच्वन। अले थ्व बाह्य दारुचिरि धकाः धाःम्ह चाहिँ छु ले झीपिं हे थें तुं ब्रह्मचारी हे खः, उत्तम खः, श्रेष्ठम्ह खः। व चाहिँ अरहन्त जुइ धुंकूम्ह खः धकाः चाहिँ भगवान बुद्धं हानं भन्तेपिन्त कना बिज्याइगु। अले भन्तेपिं चाहिँ हानं अचम्म जुइ, गु अवस्थाय् चाहिँ थ्व अरहन्त जुया बिज्याः, गु अवस्थाय् धर्म देशना न्यंबलय् जिमिसं छुं हे मस्यू, गन थाय् लाके धयाः चाहिँ न्यनीबलय् खः। लँय् हे तुं धर्म उपदेश न्यनाः अन हे अन हे अरहन्त मार्गफल प्राप्त याना काःगु खः धकाः चाहिँ धया बिज्याइगु जुयाच्वन। अले अथे धया धुंकाः ला, अले भगवान बुद्धं छु धया बिज्याइगु ले धाःसा, जिगु धर्म धयागु, थ्व धर्मया पति महत्त्वया विषय कना बिज्याइ। थ्व धर्म धयागु भतिचा, अले छु ले धाःसा उलिचन न्यनाः नं अन थाय् छकूचा मला ददं न्यं जुल नि वला ला। धर्म उपदेश लँय् च्वंच्वं हे न्यं, भतिचा जक न्यं, उलिचा जक न्यनाः नं अथे अरहन्त फल प्राप्त याना काये फइ ला धकाः चाहिँ भन्तेपिन्सं नं न्यनीबलय् भगवान बुद्धं छु धया बिज्याइ ले धकाः धाःसा, थ्व धर्म धयागु भतिचा यक्व धकाः मरु हँ। अर्थयुक्तगु खँ, अर्थयुक्तगु चिज धयागु भतिचा जक न्यंसां नं व हजारवटा गाथा न्यनेगु सिनाः नं उत्तम खः धकाः चाहिँ जिं न्हापां कनापति गाथा दु नि। सहस्समभिजय गाथा, अनत्थपद संहिता, एकं गाथा पदं सेय्यो यं सुत्वा उपसम्मति। जुन छगू जक गाथा न्यनाः मनयात याउँके फःसा व हे तःधं धकाः नं धया बिज्याइ। उलि धाये धुंकाः अले भन्तेपिन्त छगू छुं नं सुचं बी ले धकाः धाःसा बाह्य दारुचिरि धाइम्ह चानचुनिम्ह भन्ते मखु, अथवा चानचुनिम्ह मखु, छु ले धकाः धाःसा भतिचा जक धर्म उपदेश न्यनाः नं याकनं अवबोध याना काये फुम्ह मध्ये अग्रम्ह खः धकाः अले भन्तेपिनिगु न्ह्यःने अग्रस्थान नं बिया बिज्याइगु का। ला, धइले भतिचा जक खँ न्यनाः नं धर्म अवबोध याये फुपिं मेपिं मरु का। ला, धइले दक्वसिबय् अग्रम्ह चाहिँ थ्व बाह्य दारुचिरि का। ला, थन चाहिँ अले भगवान बुद्धया पति श्रावक संघपिन्त छगू छगू ला अग्रस्थान बियातःगु दु नि। सारिपुत्र भन्तेत छुकिया अग्रस्थान बिया बिज्याःगु? प्रज्ञाया अग्रस्थान। मौद्गल्यायन भन्तेत ऋद्धिके, ला, अथे तुं छगू छगू बिया बिज्याःगु दु। निरोगी भिक्षुपिं मध्ये अग्र, ला, अथे यानाः चाहिँ बिया बिज्याःगु दु। अले भगवान बुद्धं चाहिँ थथे धाये धुंकाः छु ले, अर्थहीनगु द्वलंद्वः न्यनेगु सिनां नं अर्थयुक्तगु छगू जक न्यने यक्व उत्तम खः धकाः धया बिज्याये धुंकाः अन ला मनूत, भन्तेपिं नं यक्व हे खुसी जुया बिज्याःगु का। ला अथे तुं अले झीसं चाहिँ छु ले अप्रमाद वर्गय् नं गाथा छगू दु। छु गाथा ले धकाः धाइबलय् अप्पमादो अमतपदं पमादो मच्च नोपदं अप्पमत्ता न मीयन्ति एपमत्ता यथामता। अथवा चाहिँ अप्रमादीपिं निर्वाणया पति लँपुइ वनी। अप्रमादीपिं धइपिं होश तया जुइपिं चाहिँ छु ले निर्वाणया लँपुइ थ्यंकः वनी। पमादो मच्च नोपदं, प्रमादीपिं ढिला यानाच्वंपिं, सुस्त जुयाच्वंपिं, छु ले लानि धकाः होश मरुपिं छु जुइ ले मृत्युया लँपुइ वनी। प्रमादीपिं चाहिँ छु ले सिनावनी थें तुं अप्रमादीपिं सिनावनी मखु, इपिं अरहन्त हे जुयावनी। गुबलें हानं जन्म जुइ म्वाःगु निर्वाण लँपुइ तुं थ्यंकः वनी धकाः नं धया बिज्यानातःगु झीसं ला खँ का। व हे थें तुं हे थ्व बाह्य दारुचर्या धाःपति छु ले थ्व धर्म उपदेशं झीसं चाहिँ यक्व ला उपदेशत चाहिँ झीसं अथवा चाहिँ आदर्शत झीसं काये पहः जू। अले चाहिँ थथे भिक्षुपिन्त अथे धायेधुंकाः चाहिँ छु ले धकाः धाःसा थ्व बाह्य दारुचर्या धकाः धाःपति बाखं चाहिँ उदान, खुद्दक निकाय उदान धाःपति किताबय् नं वइच्वंगु दु का ला। अले उदान धाःपति किताबय् चाहिँ छु ले धकाः धाःसा भगवान बुद्धं उदान वाक्य धइ बिज्यानातःगु नं दु का। थ्व अरहन्तपिं धइपिं गय्‌पिं धकाः नं। अथें तुं संयुक्त निकाय स्वया यन धइगु जूसा चाहिँ छु ले धकाः धाःसा मालुंक्य पुत्त धाःपति सूत्रय् थ्व अरहन्तपिं अथवा चाहिँ खन खन मात्र धकाः धाःपति चिजयात गुकथं कनातःगु दु धकाः धाःसा, यदि खन खन मात्रं चाहिँ मजुल धइगु जूसा थन छु जुइ ले धकाः नं कना बिज्यानातःगु दु ला। व चाहिँ थ्व मालुंक्य पुत्त धाःपति सूत्रय् चाहिँ धइ बिज्यानातःगु दु। रूपं दिस्वा सतिमुत्था थियं निमित्तं मनसि करोतो, पियं निमित्तं मनसि करोतो, सारत्थचित्तो वेदेति, तं च अज्झोस तिट्ठति। तस्स वदन्ति वेदना अनेका रूपसम्भवा। अभिज्झा च विन्नसा च चित्तमस्यूपपन्नति। एवं आसीनतो दुक्खं आरानिब्बाधो उच्चति। थ्व धाःगु मतलब चाहिँ झीसं रूप छुं नं खना, खन मात्र जक याये मफुत कि छु जुइ धकाः कनातःगु। झीसं न्हाचः धइ नि, छुं नं चिज खन, उके यःमयः दय्‌कल कि दुःख जुइ का। विशेषं छुं चिज ताल, झीसं चाहिँ ताःगु चिजयात जितः चाहिँ थथे धाल धकाः चाहिँ झीसं मनय् काय्‌साथं झीगु पति छु जुइ ले, मनय् पति वितर्कता बढे जुयावनी का। जितः वं अय् धाःगु का, छाय् अय् धाःगु जुइ, जिं छुं नं यानागु हे मरु। जितः चाहिँ जिं छुं नं मयाःम्हय्‌सित थथे धाल धकाः चाहिँ व चित्तय्, मनय् चाहिँ छु ले, चित्त दुखे जुल धाइ नि। छगू प्रकारं छु जुइ ले धकाः धाःसा नं द्वेष उत्पन्न जू का। जितः थथे धाल, जिं छुं हे मयानासां जितः थथे धाल धकाः चाहिँ व धाःगु चिजयात मयल कि झीसं द्वेष उत्पन्न याना हे यंकी का। अले द्वेष उत्पन्न जुल कि छु जुइ ले, अन संस्कार दय्‌का हइ का। झीसं चाहिँ संस्कारयात उत्पन्न याःगु जुइ, संस्कार मुंकूगु जुइ। झीसं चाहिँ अय्‌या समाजय् च्वंबलय् विशेषं छु ले धाःगु चिजयात धाल धकाः चाहिँ काये मफुत कि अन यक्व हे दुःख जुइ। अय्‌जुयाः थन चाहिँ छु धयातःगु ले, छुं नं चिज खन कि खन धकाः काये मफुत कि छु जुइ ले, रूपयात खनाः स्मृति भ्रष्ट जुल कि, अथवा चाहिँ अन चाहिँ स्मृति मन्त कि, होश तये मफुत कि छु जुइ ले धकाः धाःसा प्रिय निमित्तयात मनय् तया तयेगु जुइ। यःगु चिजयात चाहिँ छुं चिज रूप खन, यल, अले मनय् वल का। अले छु जुइ ले, रागयुक्त चित्तं छु सोचे यल ले, वेदना जुइ, अन चाहिँ मनय् छगू प्रकारया वेदना जुइ का। सुख वेदना जुइ फु, दुःख वेदना, उपेक्षा वेदना। यःगु चिज खन कि सुख वेदना जुइ का। अले वयागु वेदना बढे जुया वइ, व चाहिँ छु ले वेदना बढे जुइ, व यःगु चिजयात चाहिँ गथे यानाः कायेगु, गथे यानाः दय्‌केगु धइगु हिसाबं जुइ। रूपं दइगु अनेक लोभ व द्वेषं वयागु चित्तयात दबे याना तइ। अले लोभ द्वेषं मनयात दबे याइ का। यःगु चिजं मनयात दबे याइ, मयःगु चिजं मनयात दबे याइ। आः थन रूप खंगु जूसा रूपं झीत दबे याइ का। ला, जस्तै कि जिं न्हाचः धयाथें छु ले, छुं चिज ताल, जिं यये मयःगु चिज धाल धायेवं तुं झीसं छु याइ ले, व हे खँयात झीसं अझ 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 लुमंकाच्वन कि छु जुइ ले? अन होस मन्त, अले छु जुल ले, व खँ यानाः झीत दबय् यानातल का। ला, अय्‌जुयाः होस यायेमाः, थन स्मृति दयेकेमाः धाःगु अय्‌जुयाः। अले थुगु प्रकारं दुःख मुंकी, वयात निर्वाण लिसें तसकं तापाःम्ह धकाः धाइ। आः छु ले, आः अय् आलम्बनं झीत चाहिँ छु ले दबय् यानातःबलय् व लोभ द्वेष दबय् यानातये धुंकाः झीत निर्वाण लिक्क लाइ, लिक्क लाइ। थन चाहिँ रूपया खंसां नं अथे हे, ला, न्हासं ताइबलय् नं, न्हाय्पनं ताइबलय् नं अथे हे, न्हासं नतुनेबलय् नं अथे हे, अले जिब्रों नं स्वाद काइबलय् नं अथे हे, छु ले व नाप नापं तुं स्पर्श याइबलय् नं अथे हे, मनं सोचे याइबलय् नं अथे हे का। यदि झीपिं होशपूर्ण जुयाः चाहिँ स्मृतिवान जुयाः च्वने मफुत कि जुन झीत वःगुपतिं आलम्बन खः, उके प्रिय जुयाः च्वनाच्वन कि उकिं झीगुपतिं मनयात त्याकी धकाः धाइ। मनयात त्याकल कि दुःख वइ, दुःख वल कि निर्वाण तापाइ। अथे थें तुं हे। तर झीपिं चाहिँ होश तयाच्वने फत कि थन चाहिँ छु जुल ले, व रूपय् राग तइ मखु, होश दत कि राग तइ मखु। ला, उथें तुं छु जुइ ले, रूपयात खनाः स्मृतिवान जुयाच्वनी। स्मृतिवान जुइसाथं अन यः मयः धयागु दय्की मखु का। आः जस्तै कि जिं न्हाचः धयागु थें हे थन रूपय् धात्थें तुं झीसं ताउके उपमा काये का। ताल, वं चाहिँ छु ले, छं ला अथे धाःगु मखु ला, छन्त ला अथे धयाच्वं वं धकाः चाहिँ न्ह्याः चुक्लि याः वल का। ताल, स्मृतिवान जुल का। वं धाल, धाल जक धकाः चाय्कल का, स्मृतिवान जुल। अले व स्मृतिवान जुइसाथं छु जुइ ले, विरक्त चित्तं वेदना अनुभव याइ। छुं नं मपाः कि लोभ नं याइ मखु, यः नं दय्की मखु, मयः नं दय्की मखु। व ताल, ताल मात्र। अय्‌जुयाः चाहिँ अन चाहिँ छु ले व हे अनुसारं वेदना उत्पन्न याइ। अले उके प्यपुनी मखु का। वं छाय् धाःगु जुइ, अथे धाये मरु वं। यः मिलय् जूम्ह पासां अथे धाल धकाः चाहिँ झीसं उके प्यपुनाच्वनी मखु, धाल सिल का म्वाल। अतः वयाके शब्द तानाः वेदनायागु अनुभव दःसां नं, वं शब्द ताःसां नं, छुं अनुभव जूसां नं छु जुइ ले धाःसा व घटे जुयाः वनी। व जिं ताल जक धकाः सोचे याःसाथं घटे जुइ धुंकी का। झी चाहिँ ध्यान च्वनेबलय् नं छु ले, जिगु मन चाहिँ छु ले पिहां वनाच्वन, व सोचे यानाच्वन धकाः चा जक चाय्कल कि छु जुइ ले? अन चाय्साथं व आलम्बन छुटे जुइ धुंकी का। अले व हानं कन्टिन्युसं सोचे यानाच्वंगु छु जुइ ले? ब्रेक जुइ, अन रोके जुइ का। ला, अथे थें तुं हे जिं चाहिँ ताल ताल मात्र जक जुइसाथं छु जुइ ले? उके चाहिँ सोचे जुइगुपति व चाहिँ कम जुयाः वनी। अले कम जुइवं तुं छु जुइ ले? बढे जुइ मखु जुल। अथे थुकथं उम्ह स्मृतिवानम्ह हे जुइ। अले होश दुम्ह जुइगु व। ला, अले अथे होश दुम्ह जुइबलय् छु जुइ ले धकाः धाःसा थुकथं दुःखयात घटे यानाः यःम्ह जुइ। अले अय्‌म्ह मनूयात छु जुइ ले, अय्‌म्ह व्यक्तियात निर्वाण लिक्क जुइ। थन चाहिँ उकथं झीसं थुइकेमाः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं होश तयेमाः धकाः धयातःगु नं उकिया कारण हे नं। छुं नं ताःसां नं ताल मात्र, रूप खंसां नं खन मात्र। झीसं विशेषं अले व होश मन्त कि छु जुइ ले, ताल ताल मात्र जुइ मखु, छकलं तं पिहां वयेनि, अले उकियात झीसं प्रतिक्रिया याइबलय् छु जुइ ले, तमं हे प्रतिक्रिया याइ। ला, झीसं गुलि ध्यान च्वनाच्वंगु जूसां नं तबि नं व ताल ताल मात्र कि झीसं चाहिँ होश तये मफुत कि स्मृतिवान जुइ मफुत कि उइत छकलं झीसं जवाफ बी का। जवाफ ब्यू छु ले, क्रोधयुक्त जुइ का, द्वेषयुक्त जुइ। अले आः थः मला स्मृतिवान मजुसे रिप्लाई बिल अथवा चाहिँ प्रतिक्रिया यात, अले न्ह्यःने च्वंम्हस्यां हानं मेगु प्रतिक्रिया याइ। अले अन द्वन्द्व जुइ। अथे तुं जुयावनी। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ स्मृतिवान जुयाः खंगुइत खं मात्र हे, मला, ताःगुइत ताल मात्र हे, अथे तुं छु ले नयूगुइत नयू मात्र हे, नतुनागुइत नतुना मात्र हे धकाः झी चाहिँ चाय्‌के फत कि उइत हे निर्वाण लिक्क लाइ धकाः चाहिँ वसपोलं धयाबिज्यानातःगु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं नं थ्व बाखं नं झी यक्व खँत चाहिँ छु ले धकाः धाःसा उपमा काये ज्यू अथवा चाहिँ आदर्श काये नं बहःजू। अय्‌जुयाः भगवान बुद्धं चाहिँ थ्व बाह्य सूत्र जुन चाहिँ संयुक्त निकाय दु, संयुक्त निकाय मखु, जिं न्हाचः धयागु संयुक्त निकाय दु, थ्व चाहिँ उदान धाःगु पति समय चाहिँ न्ह्यःने ब्वयावनाच्वंगु दु ला, भतिचा जक समय काये जिं। उदानय् नं बाह्य सूत्र धकाः दु। अले जुन चाहिँ छु ले धकाः धाःसा भन्तेपिन्सं चाहिँ व बाह्य दारुछिद्रीया बारे खँ न्यने धुंकाः भगवान बुद्धं चाहिँ उदान वाक्य धयाबिज्याःगु दु का। उदान वाक्य धयागु हे प्रीति वाक्य। त बाह्य दारुछिद्री छु ले श्रेष्ठम्ह खः धकाः भगवान बुद्धं चाहिँ छु ले वसपोल थ्व बाह्य दारुछिद्री चाहिँ अर्हन्त जुइ धुंकूम्ह खः धकाः उदान वाक्य नं धयाबिज्याःगु। उदान वाक्यया थन अर्थ जक कने ला झीत समय मदयेगु जुयाः भगवान शास्तां छु उदान वाक्य, प्रीति वाक्य धयाबिज्याःगु ले धकाः धाःसा गन, मला, जल, पृथ्वी, वायु व अग्नि थाइ मखु। अन न त तारा, न त सूर्य नं प्रकाश बी। मला, झी छु ले धकाः धाःसा जल नं मरुगु थासय् पृथ्वी, वायु, अग्नि धयाः चतुर्महाभूत मरुगु थासय् अन तारापिं नं दइ मखु अथवा चाहिँ सूर्यया पति प्रकाश नं दइ मखु। भगवान बुद्धया थ्व प्रीति वाक्य का। अले गन चन्द्रमा नं उदय जुइ मखु, गन चाहिँ छु ले चन्द्रमा नं दइ मखु, अन अन्धकार नं जुइ। ला, अन अन्धकार जुइ कि मजुइ? अन्धकार जुइ। अले गुबलय् क्षीणास्रव भिक्षुं थःत थःम्हं म्हसीका काइ। क्षीणास्रव धाःगु सम्पूर्ण क्लेशं मुक्त जुइ धुंकूम्ह भिक्षुं नं छु ले थःत थःम्हं म्हसीका काइ। उबलय् रूप अरूप अथे तुं सुख व दुःखपाखें छुटे जुइ धाः। मतलब, क्षीणास्रव जुइ धुंकाः, क्लेशं मुक्त जुइ धुंकाः वसपोलत छु जुइ ले? रूप अरूप धयागु नं दइ मखु, उखेपाखें नं अलग जुइ धुंकी, छु ले सुख दुःख धकाः, सुख नं मरु, दुःख नं मरु, उकिं नं अलग जुइ धकाः चाहिँ छु ले अर्हन्तपिनिगु पति थ्व अनुभवयात भगवान बुद्धं कनाबिज्याःगु प्रीति वाक्यं चाहिँ धयाबिज्याःगु। अर्हन्त जुइ धुंकूपिन्त अन सुख नं दइ मखु, दुःख नं दइ मखु, रूप धयागु नं दइ मखु, अरूप धयागु नं दइ मखु, निर्वाणय् थ्यंपिं जुइ। अय्‌जुयाः चाहिँ भगवान शास्तां थ्व बाह्य दारुछिद्रीया जीवनया पति पाखें चाहिँ झीत छु ले धकाः धाःसा मभिंगु अथवा चाहिँ अर्थ मरुगु, ज्या मवःगु वाक्यत अथवा चाहिँ सूत्रत, गाथात झीसं द्वलंद्वः न्यनेगु सिनाः नं अर्थयुक्तगु छगू जक गाथा न्यनेगु उत्तम, जुन गाथा न्यनाः चाहिँ मनय् शान्त जुइ धकाः चाहिँ बाह्य दारुछिद्रीया पाखें चाहिँ झीत उपदेश कनाबिज्याःगु, जुन झीगु जीवनय् नं लागू याये बहःजू। ला, अय्‌जुयाः चाहिँ झी थ्व धर्मया खँ न्यं वयाच्वनागु नं अर्थयुक्त कि अनर्थयुक्त ले? अर्थं हे युक्तगु। झीगु जीवनय् पलाः पतिक माःगु पति थ्व होश यानाच्वँ नि धकाः झीत अझ अझ सतर्क यानाबीगु पति धर्म थ्व। धाइले पलाः पतिक माःगु पति अर्थयुक्तगु धर्म झीसं न्यनाच्वना धकाः झी नं लय्‌ताय्‌के बहःजू। अले मेगु छु ले धकाः धाःसा कर्म व कर्मफलया विषय नं झीसं थुइके ज्यू। झीसं बांलाःगु कर्म यानातःसा बांलाःगु हे फल ला याकनं याकनं हे दइ। बाह्य दारुछिद्री छु ले अन हे व हे दिनय् मदइम्ह जुइ धुंकल। अय्‌जुयाः व ब्वाँय् नं वल। अथे ब्वाँय् वयेत छु ले देवतापिन्सं नं सहारा ब्यू धकाः धाइ याकनं वयेगु लागि। धाइले वया पुण्य संस्कार ला अन पाके जुया वःलिसे धर्म साथ बिया हःगु नि। वं यानातःगु पुण्य कर्म हे साथ बिया हःगु नि। अय्‌जुयाः चाहिँ मदये न्ह्यः छु जुया मदयावने फत ले? अर्हन्त फल प्राप्त याना मदयावने फल। धाइले चाहिँ व अर्हन्त फल प्राप्त यायेत उइत छु ले पहिला पहिला यानातःगु बांलाःगु कर्मत नं हेतु जुवं जुल। अय्‌जुयाः कर्म व कर्मया फलय् नं झीसं विश्वास याये बहःजू। छु ले झीसं नं कर्म बांलाःगु यात कि बांलाःगु जुइ धकाः थुइके बहःजू। नाप नापं छु नं थुइके ज्यू ले धकाः धाःसा झीत ई नं पिया मच्वं। गुबलय् झीगु अन्तिम क्षण वइ, न्हाचः बाह्य दारुछिद्री हथाय् जू थें तुं, हथाय् चाःगु थें झी नं हथाय् चाये मत्यः नि, त्यल। अन हे अन छु ले खाना भपियाच्वंपिं अन हे अन मदयाच्वंगु दु। ला, कोरोना वल, सुयां हे सोचे मयाना याकनं मदइ धकाः, ला, मनूत भकाभक मदयावन। हानं भूकम्प वल, हानं कोरोना वल, मदयावन। छगू छगू रोग वल, आः झन क्यान्सर धाइ, कोलेस्ट्रोल बढे जू धाइ, हार्ट एट्याक जुल धाइ। छु ले झीगु जीवन याकनं याकनं हे मदयाच्वंगु दु। अय्‌जुयाः लानि, छेँय् छु ले ज्या यायेमानि, मस्त स्वयेमानि, थथे यायेमानि, अथे यायेमानि जक धयाच्वना। झीत अले पुण्य यायेत समय गाइ ला? गाइ मखु। झी गुलि गुलि वर्ष अप्वः दयावल ला, गुलि गुलि चाहिँ छु ले समय वन, उलि उलि हानं झीगु शरीर बल्ना वइ कि ले बमलाना वइ? बमलाना हे वइ। अय्‌जुयाः चाहिँ ल्हाःनिं बुराबुरी झीगु नेपालय् अथवा न्ह्याथाय् देशय् नं छु ले चलन दु ले, बुराबुरी जुइकाः तिनि ब्याहा याये वनेगु का। गन आवंसे वने मत्यन, धर्मकर्म याये मत्यनि धकाः धाइ नि। चाहे हिन्दू धर्म जुइमा, बुद्ध धर्म जुइमा, न्ह्यागु धर्म जूसां बुराबुरी जुइकाः तिनि यायेगु धकाः धाइ। तर बुराबुरी जुइबलय् तकं झीपिं छु जुइ धुंकी ले? न्हाय्‌पनं बांलाः मताये धुंकी ला, तुति आः ला 40-45 वर्ष दुपिं तुर्स्या धाइ, 50 वर्ष दुपिं फेतुनाः दनेत थाकुइ धुंकल धाइ ले, ई दनि ला ले झीके? मदये धुंकल। बाहिर दारु चिरि छ निन्हु युक्तिं भित्रय् याकनं श्रावस्ती ब्वाँय् वं थें तुं हे। झी नं छु याये माल? याकनं याकनं धर्मकर्म याये माल, याकनं याकनं थुइका यनेत उत्साह याये माल। खः कि मखु? अले दक्वसिबय् मुख्यगु थ्व अन्तिम अथवा बाह्य दारु चिरित कंगुपतिं उपदेश। खन खन मात्र धकाः चाय्‌केगु। खन जक हे का। उलि याये फःसा झीगु, आः झीसं सम्पूर्ण अरहन्तपिन्सं थें फुक्कं हे ला खन खन मात्र जक याये मफुसां नं झीसं ला स्मृतिवान जुइ फु नि, खः कि मखु? थौंकन्हय् ला छु ले धकाः धाःसा न्हापा न्हापा जूसा ब्याहा बिहा यायेबलय् नं छु ले साधारण रूपं याइ स्यू का। आः ला छु ले ट्रेन्डिङ धाल, वं यात धाल, अथे यात धकाः धाल, जिमिसं नं अथे हे याये। खन खन मात्र जुल ला धमा मजू। खन जितः नं माल, जितः नं अय् हे वेडिङ माल, जितः नं अय् हे भ्वय् पार्टी प्यालेसय् भ्वय् माल, थथे हे याये माल, अथे याये माल, थुलि माल, अथे ज्वेलर्सत माल, अथे माल, थथे माल। व खन खन मात्र याये मफया जू का। अले आः झी जूसा पहिला पहिला श्रावण महिनाय् छु ले मेहन्दी तयेगु चलन हे मरु, जि मचाबलय् ला मस्यूगु। ला, अय्‌गुपतिं अले मेहन्दी तयेगु नं मरु, छु ले वामु चुरा न्यायेगु नं मरु। मखु, जिं धायेत्यनागु छु ले धाःसा श्रावण महिनाय् तयेगु धकाः आः तयाच्वनी का। धायेगु मतलब छु ले, व इन्डियायागुपतिं छु ले कल्चर झीसं कयाच्वन। थौंकन्हय्‌पिं युवा पिढीपिन्सं विशेषं छु ले खन खन मात्र जक यायेमाः, जिमित नं माल। बांलाः यल, जिमित नं माल। बांमलाः जूसा मेल, म्वाल, तं पिहां वल ला, अथे यात। धाइले खन खन मात्रं याये फय्‌केमाः। झीगु थ्व समाजय् च्वनेबलय्, झीगु छेँय् च्वनेबलय् का, झीसं चाहिँ छु ले धकाः धाःसा, जिं छु सोचे याना अथे हे यायेमाः धकाः धाल कि दुःख जुल कि मजुल? जुल। 7 बजे च्या हे त्वनेमाः, 9 बजे जा हे नयेमाः, अथे धकाः चाहिँ छु ले धकाः थःगु धारणायात ज्वनाच्वन कि छु जुइ ले? दुःख हे जुइ, अन यःमयः दइ, अले दुःख जुइ। अय्‌जुयाः चाहिँ न्हाचः धयाथें छु ले खन खन मात्र थें ताल ताल मात्र जक उकियात नं हानं यक्व प्रतिक्रिया मयासें होश तयाः झीसं व्यवहार याये फत कि झी नं धात्थें संयमीपिं जू वनी का। अले छु ले दुःख कम जुइ, निर्वाणया लँपु लिक्क लाः वइ। अय्‌जुयाः झीसं नं थथे धर्म उपदेश न्यना थें तुं हे झीसं धारण नं यानाः मनय् नं तयाः जीवनय् नं छ्यला यने फयेमा। झी नं बाह्य दारु चिरि थें तुं याकनं याकनं हे तुं धर्मया लागि ला मन च्वछायेमा। व थें तुं च्वछाः थें तुं धर्मयात थुइकाः अवबोध यानाः जन्म जरा व्याधि मरणं मुक्तगु निर्वाण लाभ यायेगु लागि नं थौंयागु धर्म उपदेश हेतुपकार जुइमा धकाः प्रार्थना यानाः थौंया उपदेश थन हे तुं क्वचाय्‌काच्वना। सकसितं नं भवतु सब्ब मङ्गलं।